शुरू करें। मैं राजेंद्र यादव गायक अपने राष्ट्रीय अध्यक्ष विष्णुदेव सैलानी की अध्यक्षता में विनोद गायक की अगुवाई में राम बच्चन के दरवाजे पर एक सेहरा गा रहा हूं कि द्रुपद रजनवा कैले स्वयंवर के रचनवा मनवा मान जाए आज सबके आज सबही के हो मनवा मान जाए आज सबके आज सबही के हो मनवा मान जाए। स्वयंवर की शर्त है कि नीचे नजर तीर ऊपर चलाना और मीन नयन में निशाना लगाना अरे तब पूरा हो सबके दिल कयार मनवा मान जाए आज सबके सबही के हो मनवा मान जाए। तब गुरु द्रोणाचार्य कौरव पांडव लनवा और बारी बारी सबही लगावला निसनवा अरे हारी सब गईले अइले अर्जुन बलवनवा मनवा मान जाए आज सबके सबही के हो मनवा मान जाए आज सबके सबही के हो मनवा मान जाए। तजवही निशाना वीर अर्जुन जी साधा किया हूँ कार ललकार करण व्याधा कि हम तबीरी अइल तोहरे समनवा मनवा मान जाए आज सबके सबही के हो मनवा मान जाए आज सबके सबही के हो मनवा मान जाए। अरे अर्जुन तुमसे पहले लाइन में हूँ इसलिए मेरा नंबर है। तब बड़े और घर दूनो मांगे मंगनवा सभवा में कर्ण के भइल अपमानवा सभवा में कर्ण के भइल अपमानवा अरे केहू को नसल मरलस में हरी में हनवा मनवा मान जाए आज सबके सबही के हो मनवा मान जाए। तज जखाड़ जदू जे के दिहुए पाई आय अर्जुन के गल जय माल पड़ जाई अरे मितवा सलानी राजेंद्र के तरनवा मनवा मान जाए आज सबके सबही के हो मनवा मान जाए आज सबके सबही के हो मनवा मान जाए मनवा मान जाए ओ मनवा मान जाए। जी हाँ।